नमस्कार प्रणाम गोड़ लागतानी। रवा सुन रहल बानी ययावरी वाया भोजपुरी। कहानी के गठरियन में से हम रवा सभे खातिर लेके आयल बानी मुंशी प्रेमचंद जी के बहुत चर्चित कहानी ईदगाह, जौना के भोजपुरी अनुवाद केले बड़े सुधीर मिश्र। त आई सुनल जाओ कहानी ईदगाह प्रतिमा योगी की आवाज में। रमजान के 30 दिन के रोजन के बाद आज ईद आइल बा। कतना सुनर कतना सुहावन लागत बा। फेड़न प एगो अलगे हरियरी बा। खेतन में एगो अजबे चमक बा। आसमानो आज एगो गजबे किस्म के लाल छहु रूप धैले बा। आजू के सूरज के देखी कितना ठंडा कितना मनोहर लागत बा। ऐसन बुझात बा जे पूरा संसार आजू ए ईद के बधाई दे रहल बा। गांव में कितना हलचल बा। सभे ईदगाह जाए के तैयारी में लागल बा। केहू के कुर्ता के बटन नइखे त बगल के घर से दौड़ के सुई धागा ले आवत बा। केहू के जूता धैले धैल कड़कड़ा गइल बा त ऊ दौड़त तेली के घर से करुआ तेल मंगले ले आवत बा। जल्दी से गाय गरु के सानी पानी क देहल जाए। ईदगाह से लौटत दोपहर त होए जाए। 3 कोस के पैदल रास्ता बा। फेरू 100 गो आदमी से मिलल जुलल घरे आवत आवत साँझ होइए जाई। लइका कुल सबसे बेसी खुश बाड़े सं। केहू एगो रोजा रखले बा, केहू दोपहरे तक, त केहू उहो ना। बाकिर सब खुश बा। खुश काहे ना होखे केहू? साल भर प एक हाली त ई परब आवेला। रोजा त बड़ बूढ़ आदमी खातिर बनावल बा। लइकन के त बस ईद के खुशी बा। ई खुशी उनका हिस्सा के चीज बा। रोजे लोग ईद के नाव रटत रहे। आज ईद आ गई। अभी सब ए चिंता में बाड़न कि बड़ लोग अब जल्दी से ईदगाह नइखे जात लोग। काहे देरी कैले बा लोग? घर गृहस्थी के कुल मामला से ई लोग के मतलब बा। अब घरे सेवई बनावे खातिर दूध चीनी अउरी सामान बा कि ना? ओसे मतलब आजू सेवई ई लोग खाई त खाई। ई लोग का जाने कि अब्बा काहे धधियौले चौधरी कायम अली के घरे जात बाड़े। उनका लोग के का पता कि चौधरी साहब अगर आंख मूंद ले स त आजू के ई ईद मुहर्रम हो जाई। उस सब के थगली में त कुबेर के खजाना भरल बा। बेरी बेरी अपना बगली से निकाल के लोग आपन पैसा गिनत बा। फिर उ गिन के खुश होके ओही में राख लेत बा लोग। महमूद गिनत बा 1 2 5 10 12। ओकरा लगे 12 पैसा बा। मोहसिन गिनत बा 1 2 8 10 15। ओकरा लगे कुल 15 पैसा बा। एही अनगिनत पैसा में से अनगिनत चीज मेला में से कीने के बा। मिठाई खिलौना बिगुल गेना औरी ना जाने का का। सबसे ज्यादा केहू खुश बा त ऊ बा हामिद। एगो ऊ 5 साल के दुब्बर पातर गरीब चेहरा वाला लइका, जेकर बाप अभी पिछले साल हैजा से चल बसल रहे। अमाई ना जाने काहे दो पियर होत होत एक दिन मर गई। केहू के कुछू ना पता रहे कि कवन बीमारी रहे। होखित त कहबो करित केकरा से। के ओकर दुख दर्द सुने वाला रहे। हिया पे जवन कुछ बीतत रहे उ गते गते करेज में दबा देत रहे। जब ढेर दुख ना सहाइल त उहो धीरे से इस संसार से चल गई। हामिद अब अपना बूढ़ हो चुकल दादी के गोद में सूतेला उतने से खुश बा। ओकर अब्बा जान बहरा कमाए गइल बाड़े। जब अइहा त रुपया से भरल झोरा लेके आई हैं। अम्मी जान अल्लाह मियाँ के यहाँ गइल बाड़ी, जहवा से ऊ हमीद खातिर ढेर कुल खिलौना अच्छा अच्छा चीज लेके आई हैं। एही से हामिद खुश बा। आशा बहुत बड़ चीज होला। वो लइकन के आशा ऊ त रायु के पहाड़ बना देवेला। हामिद के गोड़ में जूता नइखे। माथ पे एगो पुरान धुरान टोपी जवना के गोटा करिया पर गइल बा। तब वो हामिद खूब खुश बा। जब ओकर अब्बा जान रुपया भरल झोरा अम्मी जान ढेर कुल अच्छा अच्छा चीज लेके आई हैं, तब वो अपना मन के कुल अरमान पूरा करी। तब देखी कि कैसे केने से मोहसिन नूर सम्मी उतना पैसे लेके आवत बा लोग। अब भागिन अमीना अपना कोठरी में बैठल रो रहल बाड़ी। आज ईद ह ओकरे घर में एकहू दाना नइखे। आज जो आबिद रहे
तका यही तरह ईद आई त चली जाए। यह सोच के ओकर करेज बैठल जात बा। के बुलवले रहल ई करमजली ईद के? ए घर में ओकर काम नइखे, बाकिर हामिद ओकरा केहू के जियला मरला से फर्क पड़े वाला बा। ओकरा भीतरी प्रकाश बा आ भारी आशा। विपत अगर अपन कुल दल बल आ सेना के साथे आवे, बाकिर हामिद के खुश चेहरा आ रूप ओकरा के टुकी टुकी क दे, ओकर नाश क दी। हामिद भीतरी जाके दादी से कहत बा, तू डरइहा मत अम्मा, हम जल्दीए लौट आइब, तनिको मत डरइहा। आमीना के करेज फाटल जात बा। गांव के सब लइका अपना अपना बाप के संगे मेला जात बाड़े सा। आ हामिद हामिद के अमीना के सिवा बटले के बा। अमीने एक नियन ओकर माई बाप आ दादी कुल बाड़ी। ओकरा के अकेले में कैसे जाए दे? जे ई लइका मेला में भुला गइल त का हुई? ना ना, हम ओके अकेले ना जाए देब। इतना छोट लइका बा, 3 कोस पैदल कैसे जाई? गोड़ में जूतो नइखे। पैदल चली इतना तेज घाम कहीं गोड़ में फोड़ा हो जाई त? उ थोड़े थोड़े दूर पर ओकरा के गोदी में उठा ले। बाकिर एहिजा के कुल के देखी? सेवई के बनाई? पैसा रहत त ओहिजा से लवट के कुल सामान एक बेर जुटा के झट से बना लेती। एहिजा घंटा लाग जाए चीजन के जुटवही में। अब एहिजा ते मंगले के सहारा बा। ओ दिने फहीमन के कपड़ा सियले रही। 8 आना मिलल रहे। ओ अठन्नी के ईमान नियन बचवले रहे इहे ईद खातिर। बाकिर काल दूध वाली कपार पर चढ़ गई रहली पैसा खातिर त का करती? हामिद खातिर कुछ ना त कम से कम 2 पैसा के दूध त चाहबे करी। अब ते कुल 2 आना पैसा बचल बा। 3 पैसा हामिद खातिर अब बाकी के 5 पैसा अमीना के लगे। इह ते खेला बा आ ईद के परब। अल्लाह बीड़ा पार लगावे। धोबिन नाउन मेहतारिन आ चूड़ी हारिन कुल लोग अइबे करी मांगे खातिर सेवई। आ थोरकी से केहू के काम ना चली, भरपूरे चाहे सबके। केकरा केकरा से मुंह चुराई आ चुराइब काहे? साल भर प त एक बार ई परब आवेला, जिंदगी बढ़िया से रहे। ओहनी लोग के त तकदीर एही के संगे नु बा। लइका के खुदा नीक के राखस, इहो दिन काटिए जाए। गांव से मेला खातिर लोगन के रेला निकल गइल रहे और ई कुल लइकन के संगे हामिदो और रेला के संगे चल देले रहे। कबो एक्के बेर सब लइका दौड़ के सबका से आगे निकल जाए त कबो कोनो फेड़ा के नीचे खड़ा होके साथ वाला लोगन के इंतजार करे लगे। ई लोग इतना धीरे धीरे काहे चलत बा? हामिद के गोड़ में त बुझात रहे जे पंखा लाग गइल होखे। ऊ कबो थकियो सकेला का? शहर आ गइल बा। सड़की के दोनों ओर अमीर लोग के बगीचा बा। पक्का छेड़ देवाल दिहल बा। फेड़न प आम आ लीची खूब भरल बा। कब्बो कब्बो कवनो लइका लड़की छोट ढेला उठा के ओ आम के फेड़न पर चलावत बा। ओने भीतरी से माली गरियावत चलल आवत बा। फाटक तक माली के आवे में लइका कुल 2 फरलांग दूर बाड़े। सभे खूब हंसत बा। कैसन बेवकूफ बनैनी जा माली के। बड़े बड़े मकान अब आवे लगल बा। हई कॉलेज ह, हई कचहरी ह, हई क्लब घर ह। हताहत बड़ा कॉलेज बा। कगो लइका पढ़त होई हैं? कुल लइके ना, बड़े बड़े आदमियों पढ़ेला साचो, जेकर बड़े बड़े मोछ होला। इतना बड़ हो गई लो, ना जाने कबले पढ़ी लो। अभी पढ़त बा लोग। आ का करी लोग इतना पढ़ के? हामिदो के मदरसा में 2-3 गो ऐसन बड़े बड़े लइका बाड़े, लेकिन कवनो काम के ना। रोजे मास्टर साहब से मार खाले सो, कवनो काम करे से भागे वाला। एही जो ऐसने लोग पढ़त होई औरी का। एक क्लब घर एहिजा जादू होला। सुनले बानी कि एहिजा मुर्दन के खोपड़ी दौड़ेला, बाकिर केहू के भीतरी नाई जाए देवेला लोग। एहिजा साहेब लोग सांझी क खेलेला, बड़ बड़ मूछ वाला लोग। साहब लोग के मेहरारू लोग खेलेली। साचो, हमरा अम्मी के त ई दे दा, का नाव है? बैट।
त उनका हाथे से समरइबे ना करी, घुमौही में भुइयां गिर जई हैं। महमूद कहलस, हमरा अम्मी के त हाथ कांपे लगी, साचो अल्लाह कसम। मोहसिन बोलस, बक, झूठ मत बोल, कई मना आटा पीस घाले ली, सई घैला से बेसी पानी इनार से खींच लेवेली, 5 घैला त तोर भैंसिए पी जाले। कौनो शहरी मेम से कह दा 1 घैला पानी भरे के, त उनकर कुल करम हो जाए। आ तू कहत बाड़ा कि हती चुकी बैठ के धरे में हाथ कापे लागी। महमूद बोलल, हाँ ई बात बा, बाकी दौड़ धूप नइखन उ सकत, कूद फान नइखी सकत। मोहसिन बोलल, हाँ कूद फान नइखी सकत, बाकिर ओ दिने हमरा भैंस तुरा के चौधरी के खेत में पड़ गइल रहे। अम्मा एतना तेजी से भगली कि हम उनका के साचो ना ध पवनी। आगे बढ़ला पर अब हलवाई के कुल दुकान शुरू हो गइल रहे। खूबे सजल बाड़ी सा कुल दुकान आज। देखा ते कितना मिठाई से भरल सब दुकान बा। कुल्हिन पर कई मनले मिठाई भरल बा। अतना मिठाई के खात हुई? सुनले बानी कि रात के आके जिनकुल खरीद लेला। अब्बा हमार कहत रहले कि आधा राती के एगो आदमी सौ दुकान पे जाला आ जतना बाचल रहेला मिठाई उ कुल खरीद लेला पैसा देके। एकदम ऐसने साँचो के रुपया। हामिद के ई बात तनी खटकल। इतना रुपया जिन्न के पास कहाँ से आवत होई? मोहसिन बोलल, जिनके पासे पैसा की कवन कमी? जवना खजाना में चल जाए, जतना हीरा जेवरात उठा ले। लोहा के बड़का बड़का फाटक तक ओकनी के ना रोक पावेला। अभी तू जानत का बड़ा जिन्न के बारे में? कभी कौना फेरा में पड़बा मालिक, उ जेकरा पे खुश हो जा त टोकरी भर के हीरा जेवरात ओकरा के दे दे। अभी एहिजा बा, 5 मिनट में चाही त कोलकाता पहुंच जाई। हामिद पुछलस, का जिन्न बड़े बड़े होला? मोहसिन बोलल, एक एगो माथ आसमान भर के होला। अगर धरती पर ठाड़ होखे त ओकर माथ आसमान से जाके सट जाई, बाकी अगर उ चाही त लोटो में घुस जाई। हामिद बोलल, अच्छा, ई जिन कैसे खुश होखेले सा? हमरा केहू मंत्र बता दिही त हमहू एगो जिन्न के खुश कर देती। मोहसिन, अब ई त हम नइखी बता सकत, बाकिर चौधरी साहब के काबू में ढेर जिन्न बाड़े सा। कौनो चीज के चोरी हो जाए, चौधरी साहेब जल्दीए बता देवेले आ चोर के नामो बता देले। अब ओही दिने जोराती के बाछा भुला गइल रहे। सब केहू 3 दिन खूब हैरान भइल। जब ना मिलल केनियो आ पता, त थाक के ऊ लोग चौधरी साहब के यहाँ गइल आ ऊ बता दिहले कि बाछा मवेशी खाना में बा, ओहिजे मिलबो कइल। जिन उनका पे सब दुनिया जहान के खबर बता देला। अब ओकरा समझ में आ गइल कि चौधरी साहब के लगे इतना पैसा रुपया आ उनकर इतना मान सम्मान काहे बा। आगे बढ़ल लोग, ई पुलिस लाइन ह, एही जे सब कांस्टेबल लोग परेड करेला। रैटन फायर फोक आ राती के बेचारा घूम घूम के पहरा देला लोग, कहीं केनियो चोरी मत हो जाए। मोहसिन बात के काटल बोलल, ई कांस्टेबल लोग पहरा देला, ई चोरी मत होखे। तोहरो ढेर मालूम बाना। अरे मालिक, इहे लोग त चोर ह। शहर के जितना चोर डाकू बाड़े कुल्हिन, ई लोग के 60 गांठ रहेला। एक ओर त ई लोग कहेला ओहनी के कि चोरी करसा, आ ओने दूसरे ओरी अपने ही मोहल्ला में घूम के कहेला लोग कि जागत रहा, चिल्ला के पहरा देवेला लोग। तब्बे त इहन लोग लगे इतना पैसा आवेला। हमार मामा एगो थाना में कांस्टेबल बाड़े। 1 महीना के 20 रुपया तनख्वाह बा, बाकी घर हर महीना 50 रुपया भेजेले। एक दिन हम उनका पूछली, मामा इतना पैसा कहाँ से आवेला? त हंसे लगले आ कहले कि बचवा अल्लाह देला। फिर अपने ही थोड़े देर बाद कहे लगने कि हमनी के चाही जा त एक दिन लाखों रुपया के काम का ली जा, बाकी उतने लेनी जा कि काम चल जाए, नौकरियों मत जाए। हामिद पुछलस, इहे लोग चोरी करवावेला, ए लोग की केहू ना धरी? मोहसिन ओकरा ना समझी पर दया देखा के बोलल, अरे पागल, जब इहे लोग पकड़े वाला बा त इनका लोग के पकड़ी? अभी कुछुए दिने पहले त मामा के कुल घर में आग लाग गइल रहे।
कुछ न बाचल रहे। सब जर खोरी के राख हो गए रहे। कतना दिने फेंडे के नीचे सब परिवार के दिन कटल। फिर कनियों से 100 रुपया मामा कर्जा लेके अइले, तब बर्तन बासल किनाए। हामिद, 100 त 50 से ज्यादा होखत होइनु। मोहसिन, कहाँ 50 आ कहाँ 100। 50 एगो झोरी भर होला, आ 100 तो 2 गो झोरी भर में ना आटी। अब बस्ती घन होखे लागल रहे। ईदगाह जाए वाला लोगन के टोली के भीड़ अब रोड पे लौके लागल रहे। एक से एक चमकदार आ चटकदार डरीस पहिरले। केहू एका प त केहू घोड़ा गाड़ी त केहू कार में बैठ के चलल जात बा ईदगाह के ओर। सभे इतर में नहाइल, सबका दिल में एगो अलगे खुशी। गांव के एगो छोट दल जे आपन गरीबी से बेखबर होके चेहरा पे संतोष आ धीरज के भाव ले ले मगन होके चलल जात रहे। गांव के लइकन खातिर शहर के कुल चीज नया आ अजीब रहे। एक और जेने तिकवस ओने तकते रह जाए, औरी उन्हें पीछे से सीटियों के आवाजों से ना चेते। हामिद एक बेर कार के नीचे आवे से बाचल। अचानके ईदगाह नजर आयल। ऊपर इमली के गज्जिन फेड़न के छांव बा। नीचे के जमीन पका बा, जवना पे जाजिम बिछावल बा। औरी रोजेदार लोग के लाइन एक के बाद एक कई के न जाने कितना लंबा आ कहाँ तक चल गइल बा। पक्का जगत के नीचे जहवा जजिमो नइखे बिछावल, पाछे से आवे वाला लोग ओहिजा नीचे लाइन लगा के ठाड़ हो जात बा। आगे जगह ही नइखे। एहिजा केहू के पद धन ना देखल जाला। इस्लाम के नजरी में सब केहू बराबर होला। इहो गांव के लोग वजू कइल आ ओही जे पिछला लाइन में ठाड़ हो गए लोग। कितना सुंदर व्यवस्था बा, कितना सुंदर संचालन। सब लोग एके संगे नीचे मूड़ी नवावत बा। लाख से बेसी लोग फिर उ एके संगे ठाड़ हो जात बा। एके संगे झुगत बा, अब फिर उ एके संगे ठेहुन के बले बैठ जात बा लोग। बुझात होखे जे एके संगे बिजली के लाखन गो बल्ब जरत बा। फिर उ एके संगे बुता जात बा। और ई एही तरह चलत बा। कितना बेजोड़ सीन रहे। ओह, जेकर एक साथे कईल काम ओकर विस्तार आ कबू न खत्म होखे वाला प्रक्रिया दिल के श्रद्धा, गर्व आ आत्मानंद से भर देत रहे। बुझात रहे जे भाईचारा के एगो कौनो डोरी एक कुल लोगन के आत्मा से जुड़ल रहे। नमाज खत्म हो गई। सब एक दूसर से गला मिलत बा लोग। एकरा बाद दुकानिन पर धावा बुलाई। गांव के लोग एह मामला में लइकन से तनिको पीछे नइखन। हई देखा हिंडोला ह, एक पैसा देके चढ़ जा। बुझाई ऐसे जे एक हाली आसमान में ऊपर जात बाड़ा त एक हाली नीचे। हेने देखा, हेने चरखी बा। लोहा के छड़ में घोड़ा, ऊंट, हाथी लटकल बा। एक पैसा दा आ 25 चक्कर के मजा ला। मोहसिन, नूरा, असिमी सभे लोग एकर मजा उठावल। बाकिर हामिद होने कोना में कगरी चुपचाप ठाड़ बा। वो कैसे चढ़ी ए चरखी पे? ओकरा लगे त कुल मिला के 3 पैसा बा। आ अपना हिस्सा के 1/3 पैसा खाली चक्कर लगावे खातिर खर्च नइखे कई सकत। सब केहू चरखी पर से उतरत बा। खिलौना लियाई किनाई। हेने देख, दुकानन के कितना लाइन लागल बा। कितना सुनर सुनर आ किसिम किसिम के खिलौना बा एहिजा। सिपाही, धोबिन, भिस्ती, राजा, वकील, गुजरिया आ हाथी घोड़ा। वाह, कितना सुंदर बा सब खिलौना। बुझात बा जे अभी बोल दिए सब। महमूद सिपाही लेला, ओकर सिपाही पसंद पड़ल बा। खाकी वर्दी आ लाल पगड़ी आ कान्ही पर बंदूक धइले। ऐसन बुझात बा जे अभिये कायावाद या ट्रेनिंग कई के चलल आवत बा। मोहसिन के भिस्ती पसंद पड़ल। कमर झुकल बा, अब पीठी के ऊपर मसक बा। मसक के एगो मुंह एगो हाथ से धइले बा। वाह, कितना खुश बा। बुझात हो के जे कौनो गाना गावत बा। बस मसक से पानी
उझलले चाहत बा। नूरा के वकील पसंद आइल बा। कैसन चेहरा पे तेज बा, करिया चोगा, ओकरा नीचे उज्जर अचकन आ ओकरा ऊपर के बगली में एगो घड़ी, जंजीर आ हाथ में कानून के पोथा लेले। ऐसन लागत बा कि अभी कौनो जिरा आ बहस में से निकल के आवत होखे। ए कुल दू दू पैसा के खिलौना बाटे आ हामिद के लगे त खाली 3 पैसा बा। इतना महंगा खिलौना कैसे कीने? अगर ई खिलौना हाथ से नीचे गिर गई त टूट के छितरा जाई। तनियो मनी जे पानी पड़ल त एकर कुल रंग उतर जाई। ना, का करी इतना महंगा आ ऐसन खिलौना के लेके कौना काम के?